बडलै दी राम राम, गुड मॉर्निंग, नमस्कार टू एवरीवन। इक होर सवेर होई गेई ऐ, ताजगी भरी सवेर, इक होर नमीं जिम्मेदारी, इक होर नमें साहस कन्नै। एह् जिम्मेदारियां तुं'दियां गै न, तुसें गै नभानियां न, भामें रोइयै नभाओ, भामें हस्सियै। ते फ्ही रोना क्यों ऐ? हस्सियै गै जिम्मेदारियां निर्वाह कीतियां जान ते किन्ना चंगा होग। अज्ज त्यारी शुरू होई ऐ, एज़ यूजुअल नूडल्स बनाए न, क्योंकि बच्चे जो अज्जकल दे न, सब्जियां खाने गी बड़ा परेशान करदे न। इस आस्तै उं'दे दमाग कन्नै गै चलना पौंदा ऐ, उं'दे टेस्ट दी चीज़ां खानियां, बनानियां पौंदियां न ते ओह्दे च कुछ फ्यूजन लेआना पौंदा ऐ सब्जियां पाइयै। ते में इ'यां गै करनी आं, एह् नेईं कोई रैसिपी ईजाद करनी आं जिं'दे च उ'नेंगी टेस्ट आए ते साढ़ा कम्म होई जा। अज्जकल गर्मी ज़्यादा ऐ ते बेटा स्कूल दा आंदा ऐ ते में ग्लूकोन डी जां नींबू पानी जां इक बोतल भरियै फ्रिज च रक्खी ओड़नी आं। ओह् आंदा ऐ ते थोह्ड़ा अच्छा लगदा ऐ। ओट्स बनाए न मम्मी आस्तै ते थोह्ड़े हैल्दी बी आप्शन रौंह्दा ऐ। कन्नै इक होर सब्जियें दा जुगाड़ में नमां ईजाद कीता, अप्पे बनाए न। वैसे ते साउथ इंडियन डिश ऐ, बट बहुत ही हैल्दी ऐ, और स्पैशली बच्चें आस्तै ना, तुस एह्दे च जो मर्जी सब्जी पाओ, टेस्ट दा पता निं होना सब्जियें दा, बच्चें गी बक्ख लगदा ते सोआद सोआद च खाई लैंदे न। उप्परा कोई डीप फ्राई नेईं करना, कक्ख निं। तुस सब्जियां पाओ, सूजी ते देहीं दा बैटर बनाओ, ओह्दे च मसाले पाओ, लून मर्च ते जो मर्जी सब्जी तुं'दा मन आंदा ऐ, ओह् सब्जी एह्दे च पाइयै घोल त्यार करियै एह्दे च पाई लैओ। 5 जां 10 मिंट मुश्कल कन्नै लगदे न, एह् बनी जंदे न। इ'नें फ्ही इक बारी दोबारा परताना पौंदा ऐ। घ्यो दी एज़ यूजुअल तैह् सुट्टनी ऐ एह्दे उप्पर ते दिक्खो, सोआदिश्ट ते हैल्दी पौश्टिक अप्पे त्यार न।